ईरान सही फ़ैसिलो करे न त असां पंहिंजो कमु मुकमल करे छॾींदासीं। आमरीकी सदर जे चीन रवानो थियण खां अॻु ईरान खे नई धमकी। संदसि चवणु आहे त जेको उहो चवे त ईरान खे एटमी हथियार रखण जी इजाज़त ॾियणु घुरिजे उहो बेवकूफ़ माण्हू हूंदो। अमरीका ईरान हिकु सुठी डील चाहे थो ऐं यकीन आहे त अहिड़ो मुआहिदो ॿिन्ही मुल्कनि लाइ काराइतो साबित थींदो। चीन जे दौरे दौरान चीनी सदर सां ईरान जंग ऐं इलाक़ाई सूरत हाल ते तफ़सीली ॻाल्हि ॿोल थींदी, पर अमरीका खे ईरान जे मसइले ते चीनी मदद जी ज़रूरत नाहे। पाकिस्तान ॻाल्हियुनि जे अमल में ज़बरदस्त किरदारु अदा करे रहियो आहे। वज़ीर आज़म शहबाज़ शरीफ़ ऐं फील्ड मार्शल सैयद आसिफ मुनीर शानदार शख़्सियतूं आहिनि। ईरानी परे वज़ार जे तर्जुमान इस्माइल बक़ाई वाज़े कयो आहे त ईरान जूं हथियारबंद फ़ौज लाइ तयारु आहिनि। ईरान सां दुश्मनी जी जुरत कंदड़नि खे सख़्तु सज़ा ॾिनी वेंदी। जेकॾहिं दुनिया बरबरियत खे रद्द करे थी त ईरान जे हक़ में आवाज़ बुलंद करे दुनिया अमली क़दम खणे ऐं उन खां अॻु जो जारह ताक़तूं दुनिया खे लाक़ानूनियत ऐं ग़ुलामी खे खॾे में धिकनि। ईरानी परॾेही वज़ीर अब्बास इराक़ी बर्क्स समिट में शिरकत लाइ भारत ज़रूरु वेंदो। वज़ीर आज़म शहबाज़ शरीफ़ तरफ़ां क़ानून लागू कंदड़ इदारनि में ज़ीरो टॉलरेंस पॉलिसी ते सख़्ती सां अमल करण जी हिदायत। FIA समेत मातहत इदारनि में भर्तियूं मेरिट ते बुनियाद ते करण जो हुकुम। वज़ीर आज़म शहबाज़ शरीफ़ जो चवणु आहे त जदीद सिक्योरिटी चैलेंजनि खे मुंहुं ॾियण लाइ एहलकारनि खे जदीद तरबियत ऐं महारत ॾिनी वञे। सखर एयरपोर्ट थाणे जी हद में चाचे ऐं भाइटे में झेड़ो। गोली लॻण सबबि औरत मारिजी वई। ॻोठ सोबत बटाणी में तजलू बटाणी ऐं सोरा बटाणी प्लाट जे मामलेदार बढ़ी पिया। औरत मनवर ख़ातून गोली जो ख़ाज भरिजी वई। लाश अस्पताल मुंतक़िल। ऐं बांग्लादेश ढाका टेस्ट में पाकिस्तान खे शिकस्त ॾेई छॾी। क़ौमी टीम 208 रन्सुनि जे टारगेट जे जवाब में रुगो 163 रन्सुनि ते ढेर। अब्दुल्ला फज़ली शानदार 50, मोहम्मद हक़, शान मसूद, सलमान आगा, सऊद शकील ऐं रिज़वान नाकाम। बांग्लादेश पाकिस्तान खे मुसलसल टिनि टेस्ट मैचनि में शिकस्त ॾेई नई तारीख़ लिखी छॾी।